अजो अबे अम्मा जी वनी बेदबी थी भैया अजो अबे अम्मा के मारियो तो वनी अजो अबे अम्मा के चबा हया ता वना जुल्म जी इंतहाया अजो अबे अम्मा के धक्काया ता वना जालिम पुट पीरन सा विरदा दावदम अल्लाह अकबर कबीरा जे पाड़े में एकड़े नौजवान अजी पी के एडा धक्काया एडा सोटाया जो पी वेचारे जो मथो फाड़े विधे वेचारे जा दंद भनी विधे वेचारो पी रोईंदो बाबा साईं वटायो उन मलसा जो बाबो मोहतरम हजरत मौलाना शहीद अब्दुल रज़ाक रहमतुल्लाह अलैहि जिंदा हो रोई करे बाबा साईं के ओ सही में का साहब हथ दखन बददुआ दे मुझे पुत्र के अल्लाह जलील करे अल्लाह ख्वार करे अल्लाह तबाह करे अल्लाह बर्बाद करे मां कुराड़े पी के ना दंदा आते जो मुझे मथो फाड़े विदोते मुझा दंद भनी विदाते बाबा जो थियो शाए ऐसे ज़ाल इन जी ज़ाल मुझी नुआ मुते इल्जाम है आते मुझे गलत नजरों विधियों वेठो असोरो मुझे पुत्र के एतरो हया न थियो जो मुखों पुछा करे तो बाबा है शादी जो मुझी ज़ाल ओ सही में खासा वो मगे मस्जिद में वठी हल सत कुरान मजीद मुझे मथों रख रहा है मां कसम सा चवा दो वो मुझी न्याणिया मां गलत कदे भी उन्होंने न न्यारियो पर लाए साजे करे मुझे मथों इल्जाम है होते मुझे पुत्र के तो हया न थियो जो मुखों पुछा करे माखू जाच वठे माखू कसम वठे हमन तमन देर न के दे डंडो खणी है आते मथो फाड़े विदो दे डंड भनी विदा दे रोए बिंदो चवे पे मां पालो माल मां पाटो माल मां वडो के माल मां नौकरी वठी नी माल मां शादी कराई माल मां घर दिनो माल अज सागोई पुत्र मुखे दो धक्काने मुखे दो दंदाने साईं में का जाब मां दे रहंदो ही नया मां द कराची रामो मां द किस्मत जाई दुआ जने हिननी सिक लग दिया पर हाने त मां उमर नहीं नो मान मां वना तो पर साईं में का जाब हथ दखल खुदा ने के ख्वार करे खुदा ने के बर्बाद करे जलील करे मुखे दा धक्काया दे मां कुराड़े पी के दा दंडाया दे रतो एता मुके बनाए छड़े चे बाबा चवेस अबा रहम जने रहम जा दरवाजा पंथिया ही पान झोल चले देखो मजा अल्लाह मुझे पुत्र के जलील कजा मुझे पुत्र के ख्वार कजा मुझे पुत्र के तबाह कजा आखिर रोइंदो बेचारो हले खबर न पई अल्लाह सही एड़ी उनजी बददुआ कबूल कई आस्ते आस्ते उन पुत्र घर खपायो आस्ते आस्ते ज़ाल उनको भजी वई तलाक वठी आस्ते आस्ते उनजी नौकरी हली वई एक ॾियारे पिनंदो पियो ते मासा मिलियो मां जो यार तुंहिंजो हे हाल तूं त वीआईपी कपड़न पाइण वारो तूं त वीआईपी सवारन ते घुमण वारो वीआईपी जिंदगी गुजारण वारो हे तुंहिंजो छा हाल है शरवा रोई करे साईं मोहन इब्राहिम अब्बे जी बददुआ तबाह कयो अब्बे जी बददुआ जलील ख्वार कया ज़ाल वई जाए वई नौकरी वई रुपए जे लाए दर दर जूं ठोकरूं तो खाईंदो ता साईं मोहन इब्राहिम मानन खे जो अब्बे जो हया करन त मां वांगुर हालत थी न दुनिया में भी अज़ाब कब्र क़यामत में भी अलाए केड़ो शर वक़ज़ा रब्बुक अल्लाह ताबुदू इल्ला इय्याहु व बिल वालिदैन ihsana अन्या वडे आवाज अल्लाह खुदा जी ज़ात जो कसम अजु पिनंदो तो अजु पिनंदो तो रोइंदो तो ज़ाल वेस जाए वेस नौकरी वेस चे अबे जी बददुआ वठेला थो अबो मरी कब्र में पहुतो हाने रोआ तो रब के परचाया तो रब राजी थी पर रब रहम करण ला तैयार ही ना खुदा जो वाज दो तो नबड़ो पीर मिन थकण आओ तो नहणो धक अबे झोल झलण आओ तो मां अबे के चबा न
अबे जी बद दुआ न वठो हड़ाली खुदा जो वास्तो तो मने जी बद दुआ न वठो हड़ाली में तो ज़ाल अम्मा के चबान एकड़ो अल्लाह वारो फरमाए तो मां चा पियो रस्ते सां एकड़ो माण्हू पियो डडरीअ जो डडरी जंहिंखे न ॿई जंगूं न ॿाहूं पियो हो चई मूंखे हैरत थी मां वियुमि हुनजे वेझो थी त यार तूं कीअं थो ज़िंदगी गुज़ारे तूं त डडरी जो डडरी आहीं चई साईं मां ज़िंदगीअ में बेज़ार आहियां ख़ुदकशीअ जी ॿ टे दफ़ा कोशिशि कई आहे ख़ुदकशी बि नथी थिए न मरां थो न जियां थो उन अल्लाह वारे चयसि आख़िर तूं जाइज मखो ईअं आहियां बाद में थियो आहे चई साईं मां जाइज मखो ईअं न आहियां मां बाद में थियो आहियां उन अल्लाह वारे चयसि कीअं थिए छा थियो चई साईं मां हिकु ॾाढे घर आयुमि मुंहिंजी ज़ाल हुई मुंहिंजा बच्चा ॿार आहे मुंहिंजी अम्मा हुई मां घर आयुमि मुंहिंजी घरवारी रोए पई मां घरवारीअ खे चयमि ॾे हाल वाल छो थी रोई छा ॻाल्हि आहे चई त तुंहिंजी माउ विड़ी आहे मूंखे रोज़ गारियूं थी ॾे मां तंग थी वई आहियां मां घर छॾे हली थी वञा मूंखे जे कावड़ आई मां अम्मा ॾे आयुमि अम्मा खे चयमि अम्मा रोज़ मुंहिंजी घरवारीअ सां विड़ी पई आहियां मुझे घर के खराब करने जे लाए रोज छेड़ो कयो वेंदी आहियां तोखे अम्मा कोई मुंहिंजो ख्याल न आहे जी हमन तमन करे अम्मा खे चंबो ठोकियो माल पंज जो पंज ई आंगुरियूं अम्मा जे मुंहं ते छापिजी वियूं अम्मा वेचारी किरी पई रणियूं निकिरी वियूं अम्मा को दाऊं निकिरी वियूं अम्मा को चीखा निकिरी वियूं अम्मा को निमाणियूं अखियूं खणी नेण खणी मथे आसमान जे तरफ निहारे चयो मुंहिंजा अल्लाह अॼु न ज़ाल जे चवण ते मूंखे चंबो आयो आहे मुझे मुंह सजाए वेदो मुझे धक्को दे खुदा इनके एड़ो ज़लील कजा या ज़ाल खसजाद या सेहत खसजाद या जिंदगी खसजाद इनके एड़ो तड़पाए जा न है जी सके न मरी सके के सही अम्मा बेचारी रोईनी बट ॾाड़न में मरी वई आखिर अम्मा जी बद दुआ एड़ी ज़ार थी मुझे सजे आंगुर में हथ में फलूसणो निकतो मां तबीब हकीमन डॉक्टरन के ॾेखारियम डॉक्टरन चयो त इहा कैंसर आहे तुंहिंजी आंगुर कटबी मुंहिंजी आंगुर कटजी वई वरी अञा फट न छुटो वरी ॾेखारियम डॉक्टरन जो अञा कैंसर नथी छॾे तुंहिंजे हथों वधूं इहो हथ कटबो इहो फट कटबो मतां पोइ कैंसर छॾे वरी हथ वधूं कटाई थी मुंहिंजो हथ कटजी वियो वरी अञा कैंसर न छॾियो डॉक्टरन जो अञा फट नथो छॾे वरी तुंहिंजी ठूट वधूं बांह कटबी वरी ठूट वधूं बांह कटजी वई अञा फट न छुटो वरी डॉक्टरन जो त तुंहिंजी सॼी बांह कुले वधूं कटबी बांह कटजी वई इन हाल में मुंहिंजी ज़ाल मूंखां बेज़ार थी भॼी वई मुंहिंजा बच्चा ॿार मूंखां बेज़ार थी भॼी विया वरी साॻो फलूसणो खॿे हथ में निकितो वरी ईअं आंगुर कटजी वई वरी हथ कटजी वियो वरी खड़ी बांह सॼी कटजी वई वरी मुंहिंजे सॼे पेर जी आंगुर में फलूसणो निकितो वरी ईअं पेर कटजी वियो वरी जंग सॼी कटजी वई वरी खॿे पेर में ईअं फलूसणो निकितो वरी उहा आंगुर कटजी वई वरी पेर वरी खॿी जंग सॼी कटजी वई हाणे मां डडरी जो डडरी आहियां खाइण लाइ परेशान पीअण लाइ परेशान पखाने पेशाब लाइ परेशान जिंदगी मुंहिंजी ख़राब थी चुकी आहे हाणे रोआंदो रड़ांदो ॿ टे दफ़ा मरण जो ख़ुदकुशीअ जो इरादो कयो आहे कोशिशि कई आहे पर न मरीदो रोआं न जीदो रोआं साईं महिरबानी करे माण्हुनि खे जो अम्मा जो हया अम्मा जी बद दुआ न वठनि मां वांगुरु तबाह ऐं बर्बाद थींदा दुनिया में बि अज़ाब क़ब्र क़यामत में बि अलाए छा उफ़्फ़ियूं वला तनहरुमा वकुल्लमा कौलन करीमा अञा वॾे आवाज़ सां अल्लाह अल्लाह अम्मा जी बद दुआ न वठो खुदा जो वास्तो न विड़ो अॼु ज़ालिम पुट अमड़िन सां विड़िया पिया चंबा मुक्का कदुर कयो अम्मा जो अबे जो मां